हेलो तो नमस्ते प्रणाम। हम बानी आप सबके छोट भाई अनीश कुमार। तो आप सबके बीच में एगो छोटा सा प्यारा सा गीत लेके आइल बानी। तो आप सबके सुने के बा और एगो कमेंट के माध्यम से प्यारा सा एगो कमेंट करे के बा और बतावे के बा कि गीत कैसन बा, जवन कि माई बाबूजी के ऊपर बा और गाना के पूरा पूरा सुने के बा। ठीक, और बतावे के बा गाना के भाव बा। जे माई बाप के दिलवा दुखइब हो, जे माई बाप के दिलवा दुखइब होई ना भलाई कबहू नरक में जाइब। जे माई बाप के दिलवा दुखइब होई ना भलाई कबहू नरक में जाइब। जे माई बाप के भाव बा। करना विचार जे दिहले जनमावा भरे नाही पेट उनकर, हाय रे जमानावा। करना विचार मन में जे दिहले जनमावा भरे नाही पेट उनकर, हाय रे जमानावा। फेरू नाही बाप मिली है, नाही मिली है माई हो। फेरू नाही बाप मिली है, ना मिली है ना माई। होई ना भलाई कबहू नरक में जाई। जे माई बाप के दिलवा दुखाई होई ना भलाई कबहू नरक में जाई। जे माई बाप के लागो ताते बखरा अबू एहू लोग में भाई के करा में बाप रही है, के करा में माई। लागो ताते बखरा अबू एहू लोग में भाई के करा में बाप रही है, के करा में माई। बेटा बेटी खातिर दिहले सगरे गवाई होई ना भलाई कबहू नरक में जाई। जे माई बाप के दिलवा दुखाई होई ना भलाई कबहू नरक में जाई। जे माई बाप के। तो ये सॉन्ग कैसा लागल? हमार उम्मीद बाटे कि सॉन्ग बढ़िया लगी। अगर बढ़िया लगी तो अनीश कुमार भारती मेरा फेसबुक पेज है, आप लोग उसको फॉलो कीजिए और शेयर दबा के कीजिए और कमेंट के माध्यम से आप लोग कमेंट में राय ज़रूर दीजिए कि गीत कैसन बा। ठीक है, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।